उंदेर ढैं भी कांईती मळिय कन आसाती उंदेन ऊ दिटो। जना पेतरू, रूपो सोनो मा ढैं छेनी पण मन छ जको तोन देरो छूं। नजरेतेर येसु क्रिस्तुर नामेमा चाल कन केन ओरो जमणो हात झल्लेन उठाड़ो। जनाज ओर तळवा मान खीलेर हडकामा जोर आयो। ऊ जनाज ऊटन हुबरेन चालो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आजेर दाड़ो हापण से भळताणी अपोस्तलेर काम 3मो हासेमारी खबरेउने ध्यान करेन जारे छां। ए हासेमा एक अचम कळाने हापण देखां छां। हुयो जनाती लुल्लो र जको एक आदमी कुकन आचो वको, सेवेन आचो सांभळो। पेंतिकोस दाड़ेमाज जूनो संघ कन क जको पैदा हुयो। ए दाड़ेने विश्वासीदार कनाई सदा भूल जायनी। विश्वासीमा पवित्र आत्मारो देव नवो वेन पैदा हुयो जको दाड़ोज ई पेंतिकोस दाड़ो, जेर वासुज संघ कन छे। विश्वासीमा पवित्र आत्मा जीवरो छे। विश्वासीदार से ओर प्रेमाने ताकतेने असिजिन पारे छे। तो येसुने विश्वास कर लिदो कोनी वस्तो, आजेर दाड़ोज जीवरो जको येसुने विश्वास कर। बेतलहेमने पेंतिकोस दाड़ेने कुणी सदा भूल जायनी, विश्वासी वेन छ जको। भाईबंदो, आजेर दाड़ोमा बंचरे जको हापणेने पवित्र आत्मार ताकत रेणो। कनावतो येसुमा हापण विश्वास रकाडन भक्ति करांछां को जना पवित्र आत्मा हापणेमा वसु करछे। ओ दाड़ोमा देवेर पुजारी सांजेर वक्ते पर देवळेन जाताणी देवेने भेट चढ़ायेवाळ, भोगण देवाळ। लूकार आच खबरेमा हापणेन पुजारी छ जको जकरिया ऊद घालेन देवळेन गो जूं, अरज करेन गो जूं हापण देखरे छां। हनुज जकरिया ऊद घालरो जनाज ओज दाड़े देवेर सोजान दिटो। अरज करेर वेळा परे देवेर विश्वासीदार से सदा देवळेन जाताणी अरज करछे। ई अरज करेर हेवा देवेन धोकेर चाल ओ दाड़ूती आरी जकोज। हनुज देवेर चेला छ जको पेतरू योहान दिया 3 बजेर अरज करेन देवळेन जारे जूं अपोस्तलेर काम 3मो हासो 1मो हारीमा देखां छां। ईज हासो 3मो हासो 2मो हारीमा कांई को हुयो जनाती लुलो र जको एक आदमीने हापण देखे वासु। ई लुलो आदमी हर एक दाड़ देवळेमा जायवाळो ढैं भीख मांगतो ओ देवळेर दरवाजा कन र जूं हापण देखरे छां। ओ देवळेर नाम सणगार। थोड़सेक आदमी ए लुलो आदमीने भीख मांगेर वासु पाळलेन देवळे कने रकाड़े। ए वाते तमेने आचो अरद विणो कतो अपोस्तलेर काम 3मो हासो अगडी तीन हारीमा छ जको वातेउन वांचू छूं, आचो सांभळो। दिया 3 बजेर अरजेने पेतरू योहान देवळेन चढन जारे जना हुयो जनाती लुलो रजेने एकीन पाळलेन जाते रे। देवळेमा जायवाळेने ऊ भीख मांगेने थोड़सेक आदमी वन दाड़ी सणगार कन क जको देवळेर दरवाजा कन रकाड़ते रे। पेतरू योहान देवळे माई जारे जना ऊ उंदेन देखन भीख मांगो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आचो सांभळो, आदमी आचो सणगार करछे, बार छ जको सेन देखन आचो सुरतेती देखले वासु, वन ऊज देखताणी, आहा, म कतरा आचो कन बड़ाई करे वासु, लपण ओर माई छ जको गुणने ऊ कनाई सदा बदलावणी करलेनी। ए तेड़ीन हापण ए सणगार कन क जको देवळे कन देखे वासु। ई लुलो आदमी ओर मायेर पेटे मायंती हुयो जनाती लुलो वेन छे। भीख मांगेर वासुज थोड़सेक आदमी ए लुलो आदमीने पाळलेन अत रकाड़ेवाळ। ईज ओरो जीवणो, देवळेमा जाव करजेर ढैं, आव करजेर ढैं, भीख मांगेरो एरो काम वेताणी छे। ए जगेमा छ जको हर एक आदमी कुणसीको एक काम करनो, कुणी सदा बैठे बैठेने घालेनी। हनुज लुलो आदमी भीख मांगतो बंचरो जको दाड़ूमा पेतरू योहान कन क जको दोई येसु प्रभुर चेला ओ देवळेन जारे जना ई लुलो आदमी उंदेन देखन भीख मांगो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, अत आचो सांभळो, पेंतिकोस्तुर दाड़ेर पच्च सदा पेतरू योहान दोई भळन अरज करेने देवळेन गे। यरूशलेममा छ जको हर एक विश्वासीदार से देवेन धोकेर वासु देवळेन जायवाळ। हनुज हापण, हापण ढैंसी छ जको देवळेन जाताणी देवेन धोकु करनो, देवळेन जायरो हेवा हापणेन रेणो। ई भीख मांगेवाळो आदमी से ढैं भीख मांगरो जूं पेतरु योहाने ढैं सदा उंदेन देखन कांई दच कांई को, उंदे ढैं कांई मळिय कांई को कन घणो आसाती भीख मांगो। जना देवेर चेला पेतरु योहान वो लूलो आदमीर उंपरे दया दिकाळे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, देवेर वातेउने आचो कान टेकन सांभळो। जना कांई वो को अब सांभळो। अपोस्तलेर काम 3मो हस्सो 5, 6, 7 हारियो मा छ जको वातेउन आचो कान टेको। उंदेर ढैं भीख कांईती मळिय कन आसाती उंदेन ऊ दिटो। जना पेतरु, रूपो सोनो मा ढैं छेनी पण मन छ जको तोन देरो छूं। नजरेतेर येसु क्रिस्तुर नामेमा चाल कन केन ओर जमणो हात झल्लेन उठाड़ो। जनाज ओर तळवा मान खीलेर हड़कामा जोर आयो। ऊ जनाज ऊटन हुबरेन चालो। देवेन स्तोत्रम। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, अत सांभळे के कन्नाई ऊटेनी जूं, चालेनी जूं, देवळेर दरवाजा कन पड़न भीख मांगेवाळो आदमी येसुर नाम सांभळन जोर पाताणी ऊटो जूं, चालो जूं, अत आपण देखरे छां। येसुर नामेमा ओडा मोटो जोर शक्ति छे। येसुर नामेमा तू सदा विश्वास रकाड़स तो येसुर नाम तार हर एक रोगे दोकेने आचो करचे। तार रोगे दोके माईती ऊट, येसुमा विश्वास रकाड़न। येसुर नामेमा तोन छ जको रोगेने भड़का देरो छूं। येसुन विश्वास कर। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, अपोस्तलेर कामेर ग्रंथेने लूका भक्तिदार लको कन क जको खबरेने तम भूल जाय छेनी। लूका भक्तिदार अचमकळार बारेमा रास आचो लकरो छे, रास आचो केरो छे। कांई वासे कतो लूका एक डॉक्टर छे जेर वासे डॉक्टरेने रोग दोकेर बारेमा पक्कोई मालम रचे। रोगेन आचो करेर पड़ावणीज डॉक्टरेर पड़ावणी वेताणी छे। ई खबर तमेन सेन मालम। ई लूका भक्तिदार केरो छे, वो लूलो आदमीर तळवा मान खीलेर हड़कामा जोर कमती छ कन केरो छे। जेर वासुज कांई ऊ लकरो छे, ओर तळवा मान खीलेर हड़कामा जोर आयो कन केरो छे। कना वतो पेतरु, तू हुटन हुबरेन चाल कन कोको, जनाज ऊ चालतो, कूदतो, देवेन धोकतो, देवळेमा गो, देवळेमा आन, देवेन महिमा किदो, स्तुति किदो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, अत एक वातेने तम कन्नाई सदा भूल जाय छेनी। कूदतो कन क जको वातेने, ई सासीज कतराई को आचो हासो वेताणी छे। धरगड़िया देवेर संग यरूशलेमा सरू वो, वतेती सारी मलक फ्यालो। लपण आजेर दाड़े लगू उजी कतराई को यूदुल येसु क्रिस्तु प्रभुने विश्वास किदे कोनी जुं छे। यशायाह ग्रंथ 35मो हासो 6मो हारीमा छ जुं प्रवचन वात अपोस्तलेर काम 3मो हासो 8मो हारीमा चालगो छे। लूलो र जको कूदच कन, गुंगेर जीभ गीत बोलच कन, अड़बीमार पाणीर बलबला कन प्रवचन को जुं अत लूलो र जको आदमी देवेन स्तुति करतो कूदरो छे, चालरो छे। हनु ई भीख मांगेवाळो लूलो आदमी कूदतो देवळेमा आताणी देवेन महिमा करेरो देखन जन से विचित्र वेगे। अपोस्तलेर काम 3मो हासो 9, 10 हारीमा छ जको वातेउन आचो सांभळो। ऊ चालतो देवेन धोकरो जको जन से देखन सणगार कन कजे देवळेर दरवाजा कने भीख मांगतो बैठो र जको ईज कन वळकन वन वेगो जको देखन अस्मान विचित्र वेगे। भाईबंदो, देवळेन आरो जको आदमी ई लूलो र जको आदमीन देखन वळक लिदे, ओर जीवणेमा वो जको देखन विचित्र पड़े। ई विचित्र काम कुकन वो कन मालम कर लिदे। लपण येसु प्रभुर नामेमा छ जको ताकतेने जोरेन उजी वो मालम कर लिदे कोनी। जन से वो लूलो आदमीने पेतरु योहानेर साम देखरे छे। हाव भाईबंदो, हापण मुणांगे कुणी एकाई अचमकळा करतो हापण कुकन वेजावाचा को हनुज वतेर जन से सदा वेगे। जना पेतरु योहान कांई केरो छ को सांभळो। अपोस्तलेर काम 3मो हासो 11मो हारी। ऊ पेतरु योहानेर सोबतेमा वेतो जन से एन देखन विचित्र वेन सोलोमोनेर मंडपेमा र जको उंदे ढैं मळायेर नई धांसन आये। भाईबंदो, ई कांई को देवेर राज्यम सरू वेर वेन छे। आंगे यरूशलेमा कतराई को अचमकळा वो। अत पेतरु योहान कांई कन गवाही देर छ कतो येसु प्रभु स्वर्गलोकेती उतरन आयो। यरूशलेमेमा कतराई को अचमकळान किदो। ओर पछ मरगो, मसाण वेगो, फरो उटन स्वर्गलोकेन डगरगो। ओर पवित्र आत्मान मेलो कन येसु प्रभुर म्वातेर खबर, ऊटेर खबर गवाही दिने। एन सांभळे जको जन से विचित्र वेगे। अत कांई वेरो छ को कन क जको सवाल उंदेमा आन पड़ो। अपोस्तलेर काम 3मो हासो 12मो हारी। पेतरु एन देखन जनुन हनु को, इस्राएलेर आदमियो, तम कसन येर वासे अचमकळा कररेचो? हमार तन्नेर जोरेती भक्तिती चालेन येन जोर दिने जूं तम कसन हमार साम देखरेचो कन को। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, ई अचमकळा कत्ती को कुणसीको एक मलकेमा वो जको कोनी, यरूशलेमेमाज वो, येसुर नामेमाज अचमकळा वचे। आपण जीवनेने आच वाटेमा चलान स्वर्गलोकेन पुंचाड़ा जको ग्रंथ देवेर पवित्र ग्रंथ बाइबलज। पेतरु योहान दिने जको गवाही सासी कतराई को आचो वेताणी छे। हमार तन्नेर जोरेती भक्तिती चालेन एन जोर दिने जूं तम कसने हमार साम देखरेचो कन को। ई देव किदो जको अचमकळा एमा हमार कांई छेनी कन के। पण आजरे दाड़ूमा थोड़ासेक सेवक, भक्तिदार, उंदेर सेवार वडिती को, अर्जेर वडिती को, कुणी आच वेजावतो, दाना भूतड़ी छोड़न डगर जावतो, ई म किदो कन उंदेन वोज डबड़ा मारलेरे छे। भाईबंदो, देवेन महिमा करो, तमार सेवार वडिती, अर्जेर वडिती, उजिवारसेक आदमी येसु क्रिस्तु प्रभुने आवजूं, येसुर नामेमा आच वजूं करो। कतराई को आदमी येसु प्रभुने आन, उंदेर पापेर जीवनेने बदलावणी करलेन, पापेर कारण पस्तावजूं, येसु क्रिस्तुज सासो असली देव कन पेतरु भक्तिदार वो दाड़ू जनुने प्रभुने चलायो। लपण वो येसु प्रभुने आये कोनी, प्रभुने विश्वास किदे कोनी। लपण यहेजकेल भक्तिदार केरो छे, मार आत्माने तमामा रकाडन, मार हकमेर नई चालेवाळेर नई, मार वातेवने मानेवाळेर नई, तमेन करूचूं। म तमार वडबुड़ेवने दिने जको मलकेमा तम वसोचो, तम मार जन वेन रोचो, म तमार देव वेन रूचू कन को। यहेजकेल ग्रंथ 36मो हांसो, 26, 27मो हारीमा। अपोस्तलेर काम 3मो हांसो, 13मो हारीती 15मो हारी ताणु छ जको ये वातेवने आचो सामळो। अब्राहम, इसहाक, याकूब कन कजेर देव कतो, हापण वडबुड़ेर देव ओर सेवक येसुने महिमा करमेलो छे। तम वोने पकड़ा दिने, वोन छोड़ायेन पिलात ओर मनेमा घट करलिदो, जना तम ओर मुणाग वोन परवा किदे कोनी। तम पवित्रन नियतदारेन मारना कन माणस मारुने तमार वास छोड़ दिनो कन नोरा किदे। तम जीवेर कर्तान मारना के, पण देव वोने मरगे जे माईती वटाड़ो, ओर हम गवाही। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, ये हारीवोमा येसु प्रभु मसाणे माईती उठो जको खबरे छे। येसु प्रभु मसाणे माईती उठो जको खबर न कजूं पेतरु भक्तिदार ओर बोधाने कन्नाय सदा पूरो किदो कोनी, पौलु सदा त्राज। लपण आजेरे दाड़ूमा येसु प्रभु मसाणे माईती उठी आयो, वो जीवरो जको देव कन न कजूंज बोधा कररे छे, बोधान पूरो कररे छे। येसु प्रभु जीवरो जको देव मोतेरो कांटो तोड़न उठो जको सासो असली देव वेताणी छे। अपोस्तलेर काम 3मो हांसो 16मो हारी, ओर नामेर जोरज वोन बळ दिनो। तम देखरे जको उजी तम वळकरे जको ओर नामे पर विश्वास वोन आचो किदो। येसुर पर विश्वास तमार सेर मुणागे एन पूरो आचो किदो। भाईबंदो, अत आचो हरदे रकाडो। येसुर नामेमा विश्वास रकाडेर लारज उ लुलो आदमी आचो वो, उजी कांई सदा छेनी, तू सदा अब्बज आजेरे दाड़ेती, ए घड़ीती येसु प्रभुर नामेमा विश्वास रकाडस तो तार जीवनेमा येसु प्रभु अचमकळान करचे। देव तार जीवनेमा अचमकळा करतो, तू आचो वेन कूची देवेन महिमा करची। कतराई को रोगे दोकेवाळ येसु प्रभुने आये जना प्रभु उंदेन प्रेम करन ओर दयाती उंदेन आचो किदो। देवेमा विश्वास रकाडन रजको हर एक आदमी ए जगेमा स्वर्गलोकेमा आन खुशी पाव करचे। जीवड़ार वड़ीती ए जगेमा कतराई को भावटी आवतोई आत्मार वड़ीती देवेमा खुशी पाव करचे। मार प्रेमेर ग्वार भियावो, बाईवो, भाईवो, भ्यानेवो, तू तार कटमाळो येसु देवेर विश्वासीमा भक्तिमा छो के कोनी? येसु देवेर भक्तिमा न रोतो आजेर दाड़ोज एक करार करलो। येसुज सासो असली देव, ऊज अगडियारो पचेरो, ओर ताळी कोई भी सदा छेनी। येसुने विश्वास करेर लारे तार जीवेर रोग दोकज कोनी, आत्मार शुद्धि सदा वचे। जनाज तारमा देवेरो पवित्र आत्मा वसु करचे। अपोस्तलेर काम 3मो हासो 17-18 हारी। आपण ये हारीवोमा देखांतो येसु प्रभु भावटी पडिये कन से भक्तिदार मुंडेती देव आंगज मालम किजोको वेगो कन लकान छे। पेतरु भक्तिदार बोधामा छजोको ठांसेर खबर कांई कतो पापेर कारण पस्तावो, उज्जेक द लेलो कन बोधा कीदो। प्रभुर मुणागेती सब्बत दाड़ आवच जूंज तमार वासे नियम कीजोको क्रिस्तु येसुने ऊ मेला जूंज तमार पाप लोबजेर कारणन उज्जेक द लेलेन फरो कन बोधा कीदो। कुण वतो उज्जेक द लेलेन प्रभुर साम फरचको उंदेन लेन जायेर वासुज येसु प्रभु दीमो हप्ता ए धरतीर उंपर जल्दी आरोचे। येसु प्रभु जरूर आरोचे कन पेतरु भक्तिदार केरोचे। देवेर भक्तिदार सदा येसु प्रभुर दीमो राकडार कारणे आंगज केमेलेचे। अपोस्तलेर काम 3मो हासो 21मो हारीमा देखांतो सेन शांतिर दाड़ आवच कन देव अगडीती ओर पवित्र भक्तिदारुर मुंडेती बोलायो। ये वातिर वडीती हर एक आदमीने देव रकच कन थोड़सेक आदमी केव करचे। लपण एमा छ जको तेडी कांई को सांभळो। फिलिप्पी पत्रिका 3मो हासो 8मो हारीमा पौलु भक्तिदार हनु केरोचे, कतराईको जादा मोलेर मार प्रभु येसु क्रिस्तुर ज्ञानेर कारणे से नुकसानेर नई म केलेरो छूं। ओर वास म सेन फेंक दिनो कन केरोचे। ये जगेमा चाला जको हर एक कामेने देव एक समयाने नियम करन छे। ऊ समया आवजे लगू ऊ चालचे। कतो इस्राएलने फरन राज्यम आवचे। अपोस्तलेर काम 3मो हासो 22, 23मो हारीमा आपण देखांतो मोशा हनु को, प्रभु छ जको देव मार सरीको एक भक्तिदारने तमार माईती तमार वासे पैदा करिये। ऊ तमाती कांई कतो से वाते तम माननो। ऊ भक्तिदारेर वात न मानेवाळो जनुमा न रजूं पूरो नास वेजा कन को। ये वातेउनु आपण जूनो करारेमा सदा देखेवासु। द्वितीयोपदेश कांडम 18मो हासो 15मो हारी, 18मो हारी, 19मो हारीमा तमार देव छ जको यहोवा तमार वासु मार सरीको भक्तिदारने पैदा करचे। तम ओर वात माननो, ओर मुंडेमा मार वाते रकाडू छूं। म वोने हक दूं जको से सदा ऊ उंदेती कचे। मार वातेन कुण वतो मानेनी को उंदेन नास छ कन देव आंगज मालम कीदो। देव वागदान कीजोको ऊ भक्तिदारज प्रभु छ जको येसु क्रिस्तु प्रभु कन पेतरु भक्तिदार अत मालम करोचे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, येसु क्रिस्तु प्रभुज अगडियाती अबे लगु छ जको देव ऊज आंगेरो पच्चेरो, ओर ताळी कोई भी छेनी कन फरन उज्जेक हप्ता तमेन हरदे करूचूं। अपोस्तलेर काम 3मो हासो 24मो हारीती 26मो हारी ताणु छ जको ये वातेउन सांभळो। उजी शमूएलन ओर पच आयो जको से भक्तिदार ये दाड़ेर काण प्रचार कीदे। तम ओ भक्तिदारेर हकदार उजी तार वलादेमा धरती पर वलाद से असिज लिये कन देव अब्राहमने दिनो जको करारेन सदा तम हकदार। देव ओर सेवकेन पैदा करन तमामा हर एकेने ओर खराब गुणेती छोड़ान तमेन आशीष then one Agadi तमाडई मेलो कन को। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, येसु क्रिस्तु प्रभु मरगेजे माईती अगडियारो फळेर नई उठोचे। सेर पापेन रद्द करेर वासु, उज्जेक the little दल बदलावणी करलेर वासु, देव ओ दाड़ेती आजेर दाड़े लगु सेन वकत देतो आरोचे। लपण आदमी लोग देवेर साम न फरजूं, देवेती घणम वेते जारेचे। हनु घणम वेते जारे तोई देव ओर दयाती प्रेमाती ओर सर्गुलकेर शाश्वतमेर आच खबरेने ओर भक्तिदारेर वडीती ओर सेवकेर वडीती संभळातो आरोचे। कुण वतो ये सत्यने वळखचको वोज रक्षणा पावचे। येसु प्रभु राज्यमा हकदार वचे। पहना समयाती छ जको देवज येसु क्रिस्तु प्रभु। येसु प्रभु आजकालेरो देव कन केलो मत, ये धरती आसमान पैदा हुये कोनी जेर आंगेती येसु प्रभु छे। ऊज सारी जगेने पैदा कीजोको देव, देव छ जको प्रभु ये धरतीर उंपरे यूदा जातेने टाळलेन, यूदा जातेमा केन येसु प्रभु पैदा हुयो। देव ओर सेवकेने पैदा करन तमामा हर एकेने ओर खराब गुणेती छोड़ान तमेन आशीष देने वन अगडिया तमाडे मेलो कन अत पेतरु भक्तिदार हरदे करोचे। यूदुलेर बारेमा केरोचे। लपण यूदुल वन वळके कोनी जूं, ओर सत्यने मालम करला न जूं, देवेर सत्यने देकन सदा विश्वास किदे कोनी जूं, आच वक्तेने गमालिदे। यूदुले माकेन आयो जको प्रभुने विश्वास करन स्वर्गलोकेन हकदार न वजूं, देवेर शाश्वतमेर शांतिने न पावजूं, परला आदमीर हातेमा दास्या वेगे। जेर वासु पौलु भक्तिदार परला आदमियोने अपोस्तुलेर नई आयो, देवेर सत्यने बोधा किदो। देवेर सासो सत्येर खबरेने आपण सांभळू करा जन्नाज सत कांई को मालम करलेन सासो देवेर भक्तिमा चालेरो आपणेन कतराई को आचो न तो कतराई को नास छे। ये जगेमा छ जको कुणी सदा नास वेन नरकेम जायेर छेनी कन नास वेगो जको आदमीन ढूंढन रक्षणा देने येसु क्रिस्तु प्रभु ए धरतीर उपर आयो छे। हनु आयो जको प्रभुने, तार रखवाळो छे जको येसुने तू मान लेताणी स्वर्गलोकेन हकदार वेची को, न तो येसु मारो देव कोनी कन येसुन दूर करलेन अंगारेर खाईन जाची को, दोई सदा तार हातेमा छे। ए वक्ते प्रे तार करार काई वेन छ को हमेन जरूर मालम कर। देवेरी वाते सामळे जको तमेने, तमार कटमाळेने प्रभु आशीष देन चलाये। आमीन।